सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 फरवरी वेलेंटाइन डे है। प्रेमी सभे करतन प्यार के इजहार। बजट सत्र के पहला चरण संपन्न हो गए। संसद के दोनों सदन 13 मार्च तक स्थगित कर देवल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बेंगलुरु में एरो इंडिया 2023 के 14वां संस्करण के कैलन उद्घाटन। 32 देश के रक्षा मंत्री देखलन भारत के शौर्य। मैट्रिक परीक्षा आज से 16.35 लाख लइकन देतन मैट्रिक के परीक्षा। सेबी के समीक्षा लेल समिति बनावे पर सहमति बनल। बिहार में सामान्य प्रशासन विभाग 1.5 दर्जन से बेसी पद कैलक खत्म। पटना समेत राज्य के 19 स्थान से 23 गो साइबर अपराधी के पुलिस कैलक गिरफ्तार। डीजे शोभा अहोटकर और आईजी विकास वैभव के विवाद बढ़ल। डीजे बिहारी के कामचोर कहलका त आईजी के ब्लडी कहलक। सिंगापुर में 200 बच्छर पुरान मंदिर के प्राण प्रतिष्ठा कैल गेल, जेकरा में 20,000 आदमी होलन शामिल। अमेरिका हवा में उड़ित एगो आउ संदिग्ध वस्तु के मार गिरौलक। ब्रिटेन ई बात के लेके है चिंतित। पाकिस्तान में महंगाई ई कदर बढ़ गेल कि वहां 1 लीटर दूध 210 रुपया में भेटा रहा है। रूस भारत के 13 लाख के दिलक हथियार। उत्तर दिमाठाधीश श्री सत्यार्थ तीर्थ स्वामी गया जी पहुंचलन। निकालल गेल शोभा यात्रा। इमामगंज के पवनवा टाण और बागमंडा के जंगल में 5 गो केन बम और 42 गो डेनोटेटर बरामद होल। गया जी के हरदास सेमिनरी स्कूल में बीपीएससी पीटी परीक्षा के प्रश्न लीक करे के प्रयास में फर्जी जैमर कर्मी पंचम लाल के भेजल गेल जेल। बंधुआ टीसन पर फिर से एगो मालगाड़ी दुर्घटनाग्रस्त हो गेल। और अब कुछ खेल के समाचार। महिला आईपीएल लेल भारत के 9 गो महिला क्रिकेट खिलाड़ी के भेटायल 1 करोड़ से बेसी। सबला महंग खिलाड़ी स्मृति मंधाना रहलन, जिनकरा मुंबई इंडियंस 3.4 करोड़ में खरीदल। महिला T20 विश्व कप में श्रीलंका बांग्लादेश के 7 विकेट से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया के साथे भारत के तीसरका टेस्ट अब धर्मशाला के जगह इंदौर में होए। शुभम गिल जनवरी के सर्वश्रेष्ठ पुरुष क्रिकेटर बनलन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।